हेलो दोस्तों, अस्सलाम वालेकुम, नमस्ते। मुंहिंजो नालो श्याम सुंदर। आउं पाण शहर मिटी डिस्ट्रिक्ट खैबर सां तालुक़ रखंदो आहियां। आउं पाण 3rd ईयर इलेक्ट्रिकल शोबो मेरान यूनिवर्सिटी जो स्टूडेंट आहियां। आउं पाण 3 सालनि खां फ्रीलांसिंग ते कमु करे रहियो आहियां। ऐं हाणे मूं सोचियो त जेको अनएम्प्लॉयमेंट खे एम्प्लॉयमेंट में कीअं कन्वर्ट कजे, ऐं जेको हाणे अनएम्प्लॉयड माण्हू वेठा आहिनि, अनएम्प्लॉयड स्टूडेंट जेके वेठा आहिनि, दोस्त वेठा आहिनि मुंहिंजा, उन्हनि खे आउं फ्रीलांसिंग जो कोर्स सेखारियां त जीअं उहो एम्प्लॉयमेंट में कन्वर्ट थी सघनि। हिन प्लेलिस्ट सीरीज़ खे आउं अॻियां हलण खां पहिरीं तव्हां सभिनी खे रिक्वेस्ट थो कयां त मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कयो ऐं पासे में घंटी वारे बटन खे क्लिक कयो त जीअं ईंदड़ वीडियोज़ तव्हां वटि पहुची सघनि। हिन प्लेलिस्ट सीरीज़ में आउं तव्हांखे कहिड़ी कहिड़ी शइ सेखारींदुसि उहो तव्हांखे ॿुधायां। सभ खां पहिरियों तव्हां सेखारींदुसि व्हाट इज़ फ्रीलांसिंग, फ्रीलांसिंग जा काज़ कहिड़ा आहिनि। उन खां पोइ तव्हां सेखारींदुसि बेस्ट प्लेटफॉर्म कहिड़ो आहे जिते तव्हां फ्रीलांसिंग कयो ऐं जंहिं प्लेटफॉर्म ते तव्हांखे वधि में ऑर्डर मिलनि ऐं वधि में तव्हां कमाई सघो। ऐं उन खां पोइ आउं तव्हां सेखारींदुसि साइन अप प्रोसेस कीअं आहे। ऐं उन खां पोइ आउं सुठी गिग कीअं आहे, माना तव्हांजी स्किल कहिड़ी सुठी स्किल आहे जंहिंमें तव्हां वधि में वधि कमाई सघो था ऐं वधि में वधि तव्हां अर्न करे सघो था। ऐं उन खां बाद आउं तव्हांखे सेखारींदुसि त विदाउट स्किल अहिड़ा बंदा आहिनि जंहिं वटि स्किल आहे, जेको कमाइण था चाहिनि, उन्हनि जे लाइ बि आउं तव्हांखे सुठियूं गिग्स ऐं सुठा तरीक़ा ॿुधाईंदुसि त तव्हां कीअं अर्न करे सघो था। ऐं उन खां बाद तव्हांखे हाउ टू क्रिएट योर फर्स्ट गिग, तव्हां पंहिंजी पहिरीं गिग कीअं था क्रिएट करे सघो। उन खां पोइ आउं तव्हांखे थंबनेल, पोर्टफोलियो ऐं वीडियो जी इम्पोर्टेंस ऐं इहे सभु ठाहिणु सेखारींदुसि। उन खां पोइ आउं तव्हांखे ॿुधाईंदुसि त गिग खे फर्स्ट पेज ते रैंक कीअं कई वञे। ऐं जीअं तव्हां न्यू यूज़र हूंदा, ऐं छो त तव्हां फर्स्ट गिग था ठाहियो, तव्हांजी गिग बिल्कुलु लास्ट पेज हूंदी, छो त तव्हां न्यू यूज़र आहियो ऐं तव्हां नओं अकाउंट ठाहियो आहे, इन करे। ऐं उन गिग खे तव्हांखे फर्स्ट पेज ते मतिलबु कीअं आणे वञे तव्हांजी गिग खे इहो। ऐं उन खां पोइ तव्हांखे ॿुधाईंदुसि हाउ टू गेट योर फर्स्ट ऑर्डर। उन खां पोइ तव्हां हाउ टू डिलीवर योर ऑर्डर। उन खां पोइ हाउ टू विथड्रॉ योर अमाउंट। उन खां पोइ तव्हां ॿुधायो टर्म्स एंड कंडीशन्स कहिड़ा आहिनि जंहिंजे मुताबिक़ तव्हां फाइवर ते अर्न करे सघो था। ओके, महिरबानी दोस्तों।